गौआ में अब हिले मुकेश हो बैठ के साँझ सझौरा इनकर उनकर होला बत कही खूब होला कल चौरा हमरे खेतवा के पातर डहरिया डहरिया सान उभरे हमरे खेतवा के पातर डहरिया डहरिया के सान उभरे। हमारी कार्यक्रम होला ही इतना सुंदर, इतना बढ़िया कि इतना बढ़िया बढ़िया गीत गवनी आखिर कहाँ देखे के मिली। यही ठैया यही जगहिया लोक रंग सुरों के संग के मंच पे काहे से के देखा ताड़ू उत्तर प्रदेश का सबसे बड़का कार्यक्रम और शो बन गई बा हमनी के कार्यक्रम।